भाइयो राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में। भाइयो, मैं बता देता हूँ, किसी भी बुजुर्ग कवि के साथ या संगीत प्रेमी के साथ जब मैं बैठता हूँ, तो इसमें वेद, शास्त्र, पुराणों, दर्शनों, किताबों, गीता के ज्ञान को साइड में रख के खुद के अनुभव को तराशा जाता है। और खुद का अनुभव किसी बुजुर्ग के साथ जब मेरा अपना अनुभव में मेल खा जाता है, दोनों के तजुर्बे बताए जाते हैं। ये हमारा बेस है। इसलिए तुम्हें कभी कभी ये लगता होगा कि किसी शास्त्र या पुराण की बात को नकारा गया। यस, बिल्कुल नकारा गया। खुद के अनुभव के आगे बाकी सब कचड़ा है। भाई, कंडा लागे उसे के दर्द हो है। वो जो लिखा गया वो उनका अनुभव था, ये हम बता रहे हैं, हमारा अनुभव है। जो आप महसूस करोगे वो आपका तजुर्बा है। तजुर्बे के आगे कोई किताब टिक नहीं सकती। हाँ, वहाँ से थोड़ा बहुत सहारा तो लिया जाता है। और अब चाचा जगदीश के साथ सुनना। दिल बने है बात। जब दोनों, मतलब, पिया पति बन के चाले हैं, लड़के की भी लगन या हो कि इसकी आंख देखूं, और लड़की की भी लगन या हो, जो लखाए ना लड़के का नहीं। और उनकी नजर फिर किस पर पड़े? झगड़ रहे दो बाज। दो बाज अंबर में करें थे कला। हाँ। कला कर कर लड़े थे, न्यू थोड़े लड़े थे। हाँ। अंबर में करें थे कला दो बाज। उमंग घणी थी। उसका नाम है उमंग। और उमंग की बात सुन ले तू, तीसरा आदमी धोरै बैठा है। और चाहे कोई भी हो, चाहे वो हुआ भाई हो, चाहे तेरा भाई हो, चाहे मेरा भाई हो, ब्याह शादी जिसकी हो, उसके धोरै तीसरा तो बैठेगा। ओ उस वक्त तू ना अच्छा कोन लाग रहा, बेशक हो। तोड़ पड़या ले। तोड़ बता दिया है तेरा के। दोनों ही नजरां नै अच्छा नहीं लाग रहा कि यो हो तो हम बोल जा, यो लसा न हो जाता, हम बोल झगड़ रहे दो बाज। झगड़ रहे, अंबर में करे थे कला। हाँ। दो बाज झगड़ रहे, एक तीसरी जैन बिराणी पे। कला जागरण, ये हाँ। उन बाजां ने तो चिड़ी दिख्या करदी, चिड़ी पे झगड़े थे वो तो। अच्छा। ओ बाज न्यू सोचे था जणु मैं झपटूं, ओ बाज न्यू सोचे था जणु मैं पकड़ूं इसने। हाँ। झपट दे, पंजे में ठा ले जाएगा बाज तो, चिड़िया छोड़ दे। हाँ। चिड़ी का तो खा जा है उसका, हाँ, रुक जाएगा। हाँ। तो वे तो न्यू कला कर रहे थे ना कि मैं पड़ूं इस पे। हाँ। और वो न्यू कर रहा कला, मैं पड़ूं इस पे। हाँ। अंबर में कर रहे थे कला, जो बाज झगड़ रहे, तीसरी एक जैन बिराणी पे। झगड़े थे आपस में, आपस में झगड़े थे। पर बात जैन बिराणी थी। जैन बिराणी थी। और वो सारा उनका पिया पत्नी का था। हाँ। अच्छा, वो सांग वाला सीन उड़े था। सांग वाला सीन उड़े था। कौन से सांग में दिया? ताराचंद वाला में। ताराचंद में। मेरा मालकिन लेके चल जहाज में बिठा के। हाँ। पहली बहू ने ले चले रे, चलता किया जहाज जमा जमोरी पानी पे। हाँ। तो उनने न्यू टोह टोह जावां हां। कड़े तै हरफ ल्याए। कड़े तै हरफ आए। जमा चाले करते भाई। उड़े फिट करने। उड़े फिट करने। अंतरा मिलाना, भाव फिट करना। उड़े। हाँ। बोले, मांगे राम ब्राह्मण जात सै। हाँ। अरे इब तेरी मामी तेरा ही हाथ सै। हाँ। मेरा तो किमे जोर नहीं। हाँ। इब तो सब किमे थारा है, मैं तो देख थारा टुकड़ा खाऊं। हाँ। इब तो सब किमे तेरा ही हाथ सै। हाँ। यू पाप चलेगा साथ। हाँ। धर्म मिलेगा भूल में, भूल जाने तुझे हम जगह। कितनी गहरी बात हरिचंद बोल्या, लाश पड़ी पत्ते पर, कितनी गहरी बात है कि पाप रहेगा अपने साथ। पाप करण लाग रहे हैं, पर यू साथ रह जाएगा, तो छुटकारा ही ना। जन्म जन्माती। जन्म जन्माता ही रहेगा, अगले जन्माता ही रहेगा। फिर न्यू कहा, हमारा एक्सीडेंट क्यों हो गया? क्यों हो गया? वो कर अरे धर्म मिलेगा री बावली भूल में। हाँ। वो मांगीराम, धर्म मिलेगा, देखा भूल में, भूल जाए तू सब क्या है, ये धर्म फूक जाएगा, मिल जाएगा। हाँ। तो बस ये एक आधा फकरा याद करण पर लाग्या रहूं। वो जम जो है, जहाँ एक आधा तो जमाने इस गाड़ी थी, पर कड़े ते ले आए, क्यूकर आए। यो गड़े भी जब है, जब जीवन में बीते है। बीते है जब। जब लागे है। जब लागे है। हाँ। जो कर कार वाली पहली खुली। हाँ। भाई दो तो ब्याह गए, बेटा बेटी दोनों ब्याह गया साथी, दो ब्याह तो हो गए। हाँ। पोता पोती दोनों नहीं ब्याह गए हैं, जमा दर्द हो गया। हाँ। रास ला रहा दोनों ये ब्याह जा दो कुआरे। हाँ। और वह दो विधवा। हाँ। जो स्यामी दुश्मन है, वो तो मारा गया, ठंड होगी विधवा ने देखो, और सिड़क हुआ है, कि हाँ। काम लगन लाओ है, हाँ। साथ एक करनी थी, या अंडस की विधवा। फिर पुत्र का दुश्मन, उसका दुश्मन की भी रांद कट गई, वा विधवा, दो विधवा। दोनों दिखण लाग रही हांडती। हकीकत है। जिन मरोला हो गया मेरा मिलनिया का, लाला जी। काकड़ोदिया वो जलपत बानिया। रोला हो गया मेरा, गेल मेरा की बाट भाई दी, वैसे वो राड़े दी थे, सुहाने की। सांगड़े धोरे की। अर्जुन मेरा की ये वो आठ थे, घणी मई चक्री थी। वो बनिए भी बेटी तो रामगढ़ से बनिए बीज ना दे काकड़ोदिए। तो ये बनो मेरा क्या काज है? ओहो, जलपत बनिए की बेटी की बनी थी। एक घायल होया, दो मारे गए, जिसका लेना देना नहीं था, वो दोनों मारे गए। देख करम मेरा बुट्टा कड़ा गाड़ी खेंच ले गया। बनिया भी नहीं पछतांदा। देख करम कड़ा गाड़ी ले गया, ये छोरे क्यों मरे? या ये बात अड़े है, यो इसा क्यों? या क्या तो, ये क्यों मरे? मरना तो सेवन है, रोहतास ने ठाड़े। खैर, रोहतास घायल तो हो गया। ये भी इसमें गीता टोले और शास्त्र टोले, ये इसा क्यों होया? ये इसा क्यों होया? वो ये टोहने के ना है, वो ये टोहने वाले तो फेल हो जाओ है। अच्छा। अपन टोहंदे कोन्या। अच्छा। अपन टोहंदे। अच्छा। अपन तो किमें भूल में लेवांगे, लेवांगे, अपन ये टोहंदे नहीं, भगवान ने नहीं टोहंदे अपन। अच्छा, भूल जाओ। भूल जाओ। अच्छा। होनी अनहोनी ने भूल जाओ, अगली गिनती करो। अगली गिनती करो और इसको ध्यान में रखो। हाँ। कि म्हारे से गलती कड़े से हुए है। हाँ। गलती के तो हम भी तो पुतले हाँ। हाँ। तो हम गलती ने कोड में सुधारा, भूलो। परम पिता परमेश्वर, रामायण, गीता, सुख सागर, या त्रिलोक, त्रिलोक, 10 लोक, परलोक, सब हम लिखते रहा। सतलोक, परलोक, मृतलोक, मंडल लोक, क्या के के है? शास्त्र, गीता, वेद। वेद, पुराण। जैसे भी चालांगे, पाउड़े और जेरांगे। अच्छा, ये और जान के। और जान के हैं ये तो। और सुलझाण का के है? सुलझाण का से कविताई, जो तू करण लाग रहा है। हाँ। भाई, ये दो ब्याहता क्यूकर थी, दो कुआरी क्यूकर थी, दो विधवा कैसे थी, दो बांझ कैसे थी? हाँ। ये सुलझाण की है। हाँ। और ये कमाल बात से कि ये बता दे भाई, मेरी मुट्ठी में की है, तेरी मुट्ठी में टिड्डे चाले। हाँ। और वो फर्द ही टिड्डा ही बना है, सुलझाण की तो ये है, उड़े कड़े भगवान था। हाँ। सुलझाण की तो से तेरे करतूत है। और सुलझाण लाग रहा तू देश में। अरे भगवान का क्या लेना देना इसमें? अरे या जान फंदे में रोज फसल ला रही है। या जान फसल ला रही है। ये तो काड़ा बतलावा आई बाबा। चाचा, कती आले एक ठेर न्यू सोचा रहे ना, ये जिंदगी का जी सा लेके जावांगे आड़े ते। सोचा रहे ने। हाँ, के फर्क लागे सोचे, फर्क और पां में बेड़ी, हाथा में हथकड़ी, गल में फंदा, यो हाँ। 24 घंटा का। 24 घंटा, हाँ। ना हो तो बता दे। वही तो अपंगा किते बाहर रोण का माणस नहीं, मैं नहीं, तू भी और भी सारे हैं। मैं नहीं, तू नहीं, मैं तो न्यू कहूँ, यह जरूरी है, मैं, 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 मैं। हाँ, हाँ। अरे और के रो रे, मैं, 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 मैं। और के रो रे, आपा? हाँ। ये मैं तो रो रे। उसने सामाजिक काम करवाने हैं, तो बड़ा ढीला है, ढीली डोर तो छोड़ दे, गला का फंदे की। छोड़ दे तो फिर तू पास हो जाएगा। पास करता तो कोई। हाँ। ना। फिर तन्ने जरूरत की है कागजां में हाथ मारण की, किसी की रजिस्ट्री लिखे, किसी को तहसीलदार ते रह रहा करे, कोई किसी ल्याची की छुटावे, कोई किसी के घणे लुआवे, लाख से सत्रह इसके घणे। हाँ। तेरे केड़ा रहेगी फिर? तो तेरी ढीली लगाम छोड़ दी। फिर तो उडारी ले जाओ। तो उडारी ले आ, धीरू भाई अंबानी तू ही बनेगा, फिर म्हारे की जरूरत रहेगी? है धीरू भाई अंबानी तो अपने तो बनना है फिर। हाँ। तो ये बात नहीं होगी। छुट्टा अच्छा। कौन? छुट्टा कौन? कौन छुट्टा? ना। लागी तो छूट नहीं सकती। लागी छूटे ना अब तो सनम, चाहे जाए जिया तेरी कसम, लागी छूटे ना, हो लागी छूटे ना। ये तो छूटे कौन? लागी छूटे ही नहीं। ना। जो कवियों का बखान है ना, उसमें किमे न किमे रियायत मिले है। चलो, आज इस बात का तोड़ हो गया। अपनी मशक्कत थी कई देर की, इसमें यह आ गया कि वेद शास्त्र और भगवान कुछ नहीं ले रहे, कवियां की बाणी ले रही। हाँ, बाणी उस भगवान तो ऊपर है। अच्छा, भगवान तो भी ऊपर ले जा बाणी ने। हाँ, बाणी ने ऊपर ले जाएंगे और है ऊपर। अच्छा। जब सप्त ऋषि उड़े जावे हैं रविदास के पास, अब चलो भाई, घणा ही भगत सै, इतना ही भगत सै, तो हम भी किमे जलपान हम भी लिया वहां उसका हाथ का। तो कुआली उस वक्त न्यू कहे, मन्ने भी ले चलो। और वह कुआली ने कोनी ले जांदे, वो ना तू तो आड़े रहो, मजा आयो। कुआली तो उड़े छोड़ दी, सप्त ऋषि उसके रैदास के द्वारा चले गए। और द्वारा के वो कुणसा पर कांची महल बनाया था, तो एक झोपड़े में खोंसड़े काट्या करता बेचारा। और भी उड़े एक वाराणसी में पहाड़ की कूण पे। ये सारा बिघन उड़े काशी में होया। काशी में होया ये सारा। कोई जन देख ले, रामानंद हो, यो हो, वो हो। हाँ, परमानंद हो, रामानंद सागर हो, कबीरदास हो, सब उड़े। कबीरदास हो, सब के उड़े भूल्या करे। हाँ। तो उड़े जाके उनने जय चिंग्या करी है, दंडोत प्रणाम करी है। वो तो अपनी धन में खोंसला न्यू गांठन लाग रहा था न्यू, उस कुंडे में डुबो के, हाँ। आला करके, हाँ। या डोर ठीक निकल जाएगी। हाँ। सुकम डोर निकले कोई। हाँ। Are पो के उसमें उसने गेर के पानी में रे न्यू, न्यू खेंचे जाओ दो। हाँ। सड़ दे खेंचे। हाँ। और उनने एकदम से जांदे दंडोत प्रणाम कर दिया। हाँ। प्रणाम ऋषि, प्रणाम, प्रणाम, दंडोत प्रणाम। आओ महाराज, आओ। सप्त ऋषि थे। सप्त ऋषि थे। हाँ। पधारियो ऋषि जी, पधारियो, आइयो, कुंडा ठा के न्यू का न्यू ले पियो जल। हाँ। और वो आंखें देखण लाग रहे, वो खोंसड़ा ने बोल रखा उसमें। वो जल प्या है। और वो खोंसड़ा तले गेर दिया, मुंह में दबा डोर भी छोड़ दी, ऋषियां में व्याकुल हो गया। हाँ। ए लो जी, जलपान, जलपान। हाँ। अब ऋषि उसका न खाओ, उसका न खाओ, उसे में कितनी के प्याला है? के प्यावा है, जनीती, इधर ही वो खोंसड़ा बोया था यूं। ये बाप ने जलपान के। को वो भी चमड़ा। ले बता, वो करा दो, करा के। हाँ। जो बोला, अरे, कमंडल में तो हारे भाई ऋषि जी का जलपान रहे। हाँ। चोखा, बड़े मान्य ताने हैं सप्त ऋषि को, छोटी चीज तो है नहीं। मेरा तेरे वर्गा बेवकूफ बंदा तो उड़े कहे, तेरी बात तू कमीन के बीच के करे। हाँ, ये समाई करगे। करगे। समाई करगे। करगे ने? हाँ। तो आड़े ज्ञान की प्राप्ति कर ले बस। देख, उसका मान फिर भी राख दिया, देख दिया आंखें, खोसड़ा डबो रहा। और फिर भी उसका मान राख दिया कि भाई करमंडल मंगा दे। तो उसका मन पर या बीत गई को, तो बड़ा चाह में भरया था। चलो, तेरा मान तो थोड़ा हाथ राख दिया, पर पानी तो इन्हें पी लेना चाहिए। नहीं पिया। वो उससे बात करके नर चल पड़े। स्वाद तो मिट गया उनका। अगले तेरी बात, और डबोया पानी नहीं। कुछ नहीं। कुछ नहीं भाई। केड़े गाई मेरे हरे तेरा। जो मैं कह दूं, मैं ज्ञान तो श्रेष्ठ ना है नहीं यार, तू अन्याय से थोड़ा बोलना था उड़े। उड़े तो ऐसे बोलना था। तो वो हैरान तो हो गए। थोड़े उठ लिए। और भाई, चलो, वो उसका ना खाओ, उसका नहीं, इस पहाड़ कड़े मेवा मिष्ठान धरे, तो ही दुकान ले पानी ले जा। हाँ। करमंडल में घला लिया इसने, और दूसरा पानी का फिर कुंडा भर लिया, उड़े तो नदी पे है। हाँ। और उस कुंडा भर के फिर बैठ गया। तो कोई बात नहीं भाई, तुमने पानी पिया नहीं, तो कौन थी, कोई बात नहीं, वो अपनी उसका तो न्यू रे डोरे ते मैं धरी तो गल नहीं थी। हाँ, लगन थी। लगन थी। तो जो काम की लगन है, एक तो पहला नंबर यह है कि भाई म्हारा तसीला काम है, उड़े दुआ नहीं आवे तो वो नहीं छोड़ना। एक और तो यू ले लिया मैंने, जो मेरा काम है वो नहीं छोड़ना। हरकत और चीज के टेम्परेरी चीजां का ला लेंगे, उसके नहीं लावांगे, और जुगाड़ है हमारा। हाँ, वो तो जरूरी है। पेटिया चल रहा है वास्ते, और पेट चलाना गृहस्थी का धर्म है। सतवादी का धर्म पेट चलाना नहीं होता। अच्छा। गृहस्थी का धर्म होता है। अच्छा, अच्छा। गृहस्थी ने सतवादी ताईं भी देना है, बहुत बड़ा पीर फकीर ताईं भी देना है, छोटा मोटा ठग ताईं भी देना है। भिक्षा तो डंगर पशु ताईं भी देना है। गृहस्थी ने देना है ना। गृहस्थी ने। गृहस्थी ने देनी भिक्षा तो। हाँ। साधु तो आपस में भिक्षा मांगते नहीं, दंडोत प्रणाम है उनकी तो आपस में मिल जाता। के चाटेगा दंडोत? ए, देख ले। लेना एक न देने दो। देने दो। लेना एक न देने दो। देने दो। तो मैं इससे बात पर पहुंचा हूं कि भाई जो अपनी आत्मा से पानी न शुद्ध करा, हाँ। वो आत्मा से शुद्धि सबसे बड़ी, मुझसे बड़ी शुद्ध है नहीं। गुरु जी ने याद करो, गुरु बहुत बड़ी चीज है दुनिया में। गुरु को याद करो और उसकी शुद्धि को याद करो। बेड़ा पार तो आपको हो जाएगा भाई। और होने लाग रहा है। जा मैं सब किम बना, भगवान हम बन जावा, तो फिर जरूरत किसकी, किसने रही भाई? ना। हर एक सांस पा हमने पढ़ ली, हमने गा लिया, अपने मुंह से देख लिए। जे रामचंद्र जी ने मर्यादा बांधी, बरते दुनिया सारी। और चार वर्ण मनु ने रचा दिए ऊंच नीच की बारी। जै मनु मर्यादा ना होंदी तो कौन पुरुष कौन नारी? फिर कौन बने भाई? हमने नहीं लेनी चाहिए, हमने नहीं बनना चाहिए। श्रेष्ठ क्यों बना हम? हम तो उनके पीछे आ रहे हैं भाई, उस मर्यादा का पालन करना, उसका करो। ठीक बात।